तोरा माई के भागल सस्ते तोरा माई के डायरेक्टर डीजे धीरू हजौली बाजार मधुबनी। देबो तोरा सस्ते तोरा माई के हे गे हन का देबो गोरा की काम गे अच्छा। काम गे गोरा की काम गे हे गे दिन रात लेबही हमर नाम गे पागल कहीं के। हमर नाम गे हे गे हन का देबो गोरा की काम गे दिन रात लेबही हमर नाम गे मालदा गला कटिया भ गेलै सस्ते तोरा माई के नाम सस्ते ला जइहा झोरा में देबो तोरा सस्ते तोरा माई के नाम सस्ते मालदा गला कटिया भ गेलै सस्ते तोरा माई के नाम सस्ते देखै छियो तोरा माई के भ गेलै सस्ते तोरा माई के नाम सस्ते डीजे धीरू हजौली बाजार मधुबनी। देबो तोरा सस्ते तोरा माई के नाम सस्ते गाछी में मिलै के लिए पलान गे लिए पलान गे लिए पलान गे गे भेलो ने सबर चले एलही दलान गे पागल कहीं के दिमाग में हो रे। हे गे गाछी में मिलै के लिए पलान गे भेलो ने सबर चले एलही दलान गे मालदा कला कटिया भ गेलै सस्ते तोरा माई के नाम सस्ते ला जइहा झोरा में देबो तोरा सस्ते तोरा माई के नाम सस्ते मालदा कला कटिया भ गेलै सस्ते तोरा माई के नाम सस्ते तोरा माई के भ गेलै सस्ते तोरा माई के नाम सस्ते डीजे धीरू हजौली बाजार मधुबनी। देबो तोरा सस्ते तोरा माई के नाम सस्ते गे तोरा टोला में चलै हमर नाम गे अच्छा। हमर नाम गे चलै हमर नाम गे गे दीपक दीवान छै बदनाम गे छै दिमाग खराब नहीं कर। हे गे तोरा टोला में चलै हमर नाम गे दीपक दीवान छै बदनाम गे दूरे गे से सरबन का हो ला जइहा सस्ते तोरा माई के नाम सस्ते ला जइहा झोरा में देबो तोरा सस्ते तोरा माई के नाम सस्ते मालदा कला कतिया भ गेलै सस्ते तोरा माई के नाम सस्ते अच्छा। नाम सस्ते